हिक दफ़े जी ॻाल्हि आहे त हिक मालिक पंहिंजे नौकर खे चयो त तुंहिंजी ड्यूटी इहा आहे त रोज़ानो राति जो मूंखे 1 लीटर खीरु गरम करे पीआरींदे। नौकर रोज़ानो खीरु गरम करे पीआरण लॻो। कुझु ॾींहं गुज़रण बाद नौकर जे दिलि में लालच अची वई त छो न कुझु खीरु मां पाण बि पीआं। हुन 1 पाव खीरु पीअण शुरू कयो ऐं बाक़ी खीर में पाणी मिलाए मालिक खे ॾियण लॻो। जॾहिं मालिक खे नौकर जी शिकायत मिली त हुन नौकर जी निगरानीअ जे लाइ हिकु ॿियो नौकर रखी वरितो, पर नए नौकर शिकायत करण जे बदिरां पुराणे नौकर सां ॿधी करे वरिती ऐं हाणे ॿई मिली अधु खीरु पाण पीअण लॻा ऐं बाक़ी अधु खीर में पाणी मिलाए मालिक खे पीआरण लॻा। ईअं कंदे कंदे जॾहिं मालिक टियों ऐं चोथों नौकर निगरानीअ जे लाइ रखियो त उहे बि उन्हनि सां गॾु करप्शन में शामिल थी विया। हाणे खीरु त साॻियो 1 लीटर हुयो, पर पीअण वारा 4 नौकर हुआ। हुननि हिक तरकीब सिटी। जॾहिं मालिक सुम्ही पियो त हुननि सॼो खीरु पाण पी वरितो ऐं खीर जी मलाई मालिक जे मुछुनि ते लॻाए छॾियाऊं। सुबुह जो जॾहिं मालिक पुछो त तव्हां मूंखे खीरु न ॾिनो, त नौकरनि चयो त मालिक, तव्हांजी यादाश्त कमज़ोर थी वई आहे शायदि। तव्हां खीरु पीतो हो ऐं इहो सबूत तौरु तव्हांजे मुछुनि ते खीर जी मलाई लॻल आहे। दोस्तो, हीअ कहाणी असांजे मुआशिरे जी अकासी करे थी। असां वटि बि जॾहिं हिकु खातो करप्शन कंदो आहे त उनखे रोकण जे लाइ हिकु ॿियो खातो बणायो वेंदो आहे जेको पाण उन करप्शन में पिणु शामिल थी वेंदो आहे। उन सां करप्शन घटिजण जे बदिरां अवाम जा हक़ अञा वधीक मारजनि था। करप्शन सिर्फ़ तॾहिं ख़तम थी सघे थी जॾहिं हर माण्हू पंहिंजो पाण खे ख़ुदा आॾो जवाबदह सम्झे। हदीस जो मफ़हूम आहे त रिश्वत ॾींदड़ ऐं वठंदड़ ॿई जहन्नुमी आहिनि। असांखे घुर्जे त सिर्फ़ इश्क़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दावा न करियूं, पर पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾिनल तालीम ते अमल बि करियूं। अल्लाह पाक असांखे ऐं असांजे मुल्क खे हिन गंदगीअ खां महफ़ूज़ रखे। आमीन।